नमस्कार, जोहार, रमन के स्वागत है आज कर ये लाइव सेशन में, जेकर में हमरे मने कुछ विशेष मुद्दा के लेके आज हमरे मने बात करे के है। और विशेष मुद्दा मने जे कि हमरे मने देखे के मिल रहा जे बीते दिन से जो जमीन कर पट्टा देवे कर जब बात होला और जमीन कर पट्टा देवे कर बाद में अचानक से जे डुअर्स तराई कर संगठन कर आदमी मने जमीन कर पट्टा का जे नोटिफिकेशन निकला, ओकर गैजेट निकले, ओकर विरोध में कुछ प्रेस कॉन्फ्रेंस कर लाई। तो आज हमरे मने वही संगठन कर आदि मन से जे मन अगुआ मन है उन से बात करे के लाई। तो हमरे उनके बीच में उपस्थित है कुछ संगठन कर आदि मने, विशेष करके उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर अध्यक्ष कृष्ण खड़िया जी उपस्थित है, रोरे का स्वागत है। और साथ ही साथ माल बाजार प्रखंड कर माल प्रखंड कर सेक्रेटरी आए अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर जनरल सेक्रेटरी बबलू माझी जी उपस्थित है। सो हमरे स्वागत करेला रोरे के भी। तो आज विशेष जो आज आज का जो सेशन है हमरे कर हमरे मने जे विशेष करके रोरे मन देखले हुए जानले हुए आज का जे कार्यक्रम जे चर्चा रखल जाए, विशेष जे जमीन कर पट्टा दे के रोरे मने जे विरोध कर ली, जे विरोध कर ली जमीन कर पट्टा देवे कर जो नियम कानून जो लागू है शायद ओकर विरोध कर ली हुए और या फिर जो नोटिफिकेशन निकले ओके विरोध करके प्रेस कॉन्फ्रेंस भी कर रहे रोरे। तो यह विषय के लेके आज हमरे मने ई मीटिंग ई सेशन लाइव सेशन हमरे मन राय की। सो विशेष करके रोरे से जाने चाहिए बबलू माझी जी, रोरे से हमरे मन जाने चाहिए जे रोरे माल बाजार में जे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर बटले जो प्रेस कॉन्फ्रेंस कर रहे थे जमीन कर मुद्दा के लेके कई दिन से हमरे मन जानत रही जमीन कर पट्टा सोबे संगठन में मांगत रहे, जमीन कर पट्टा हर एक संगठन कर रहे डिमांड रहे कि हमरे के जमीन कर मालिकाना हक दो। लेकिन जब मालिकाना हक मिले कर बाद में रोरे बटले अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले कि जमीन कर पट्टा देवे कर जब बात तो उधर विरोध करके रखा ले। सर्वप्रथम सबको के मोर बदले जय जोहार, जय आदिवासी। हमने पहले तो मैं ये बताई देबो कि ये जे जमीन कर पट्टा है, जमीन कर पट्टा के डिमांड सर्वप्रथम हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद से जब 7-8 में जब आंदोलन कर रही तो सेकर में हमरे 19 सूत्री का जे डिमांड रहा से डिमांड में हमने कर रहे कि हमरे जमीन का पट्टा हमरे के चाय बागान में जितना भी हमरे समाज काम करीला वर्कर है कि हमरे के जमीन का अधिकार हमरे के मिले चाहिए थे। तो हमरे कि हमरे 2023 में कि हमरे कर पश्चिम बंगाल कर माननीय मुख्यमंत्री श्री ममता बनर्जी जमीन कर पटेवे कर, लेकिन हसीमारा में जब बीते उनकर मीटिंग जमीन कर पट्टा देवे धन्यवाद जने कि उमन चाय बागान कर जमीन कर पट्टा देवे कर, लेकिन जे बात के रख लाए। साथ ही जब 2016 तारीख अक्टूबर फरवरी 16 तारीख के फरवरी 16 तारीख के पट्टा का लेके जब घोषणा कर लाई कि चाय बागान का जमीन का लेके पट्टा देवे के तो डिमांड कर रही उसे पट्टा हमरे के मिल के चिन्हित करके जे एक ऑर्डर आवेला कि यहाँ कर लगभग 600 जमीन के रिज्यूम कर और 20 तारीख के जमीन कर पट्टा वितरण करे के लेकिन सिलीगुड़ी 21 तारीख के सिलीगुड़ी में जमीन का पट्टा वितरण करल जाएगा। तो इस चीज के हम माफी चाहिला बबलू माझी जी कर नेटवर्क कर कुछ प्रॉब्लम है कर वजह से कई बार हमरे जिस क्षेत्र में रहेला तो काफी सारा नेटवर्क प्रॉब्लम के सामना हमरे के करे पड़ेला। तो हमरे के बीच में उपस्थित है कृष्ण खड़िया जी, जे कि उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का अध्यक्ष भी है। तो रोडे बटले भी देखने मिला एगो प्रेस कॉन्फ्रेंस रोडे बुलाई रही और वो प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से रोडे ये जमीन कर पट्टा देवे कर विरोध करे। लेकिन इनके से पहले कई बार हर एक संगठन जमीन कर पट्टा मांग रहे, जमीन का अधिकार मांग रहे। तो रोडे कार्य इकर विरोध करे या उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन इकर विरोध में कार्य। सर्वप्रथम प्राइम सादरी के हमारे बटले जय जोहार और जय बगनिया। और सर्वप्रथम हम बहुत बहुत धन्यवाद देख चाहिए हम प्राइम सादरी के जे आज के ये प्रोग्राम के आयोजन कई हैं। और मेनली जे जमीन का जो मुद्दा है से तो आज से नहीं बहुत पहले से ही इकर लेके आंदोलन छिड़ल जा है। हमार संगठन बटले हमिन विगत 3 से 4 साल से हमिन मतलब कि लगातार जे तराई डुअर्स में जितना भी युवा युवती मन है, जे शिक्षित युवा युवती मन है, उमन के लेके जमीन के क्या महत्व है, जमीन हमिन के काले लागे, जमीन हमिन कर सांस्कृतिक, हमिन कर अर्थनीति, हमिन कर सामाजिक रूप में हमिन के कैसन टाइप के जुड़ल है, ये चीज के हमें बताते आवते और हमें लगातार आंदोलन भी करते आते कि हमिन के जमीन के पूरा का पूरा हमिन के मालिकाना अधिकार हमिन के मिले चाहिए। तो जैसे हमिन विगत 1 महीना से हमें मतलब कि हमें के सुने के लिए मिला थे, बहुत सारा न्यूज में भी हमें के देखे के लिए मिला थे कि सरकार बटले जो वेस्ट बंगाल सरकार है कुछ जमीन का पट्टा देवत है के। तो हमें कहीं ना कहीं एक बार ले खुशी भी लगला कि हाँ मतलब कि चलो एगो आंदोलन जे तराई डुअर्स में जो समस्त संगठन वाला मन जे एगो आंदोलन छेड़ रहे, युवा युवती मन जे एगो आंदोलन छेड़ रहे, यहाँ का चाय श्रमिक मन जे मन आंदोलन छेड़ रहे, से मन के कहीं ना कहीं एगो मन के इतना दिन कर जे दीर्घ दिन कर जे मांग है से तो पूरा होला। लेकिन जैसे जैसे हमें मतलब कि सरकारी गैजेट मन देखे शुरू कर ली, जैसे जैसे हमें जो पट्टा कर जे पेपर है से देखे शुरू कर ली, मोर जगह पट्टा कर जे पेपर वो भी मोर जगह आहे, उ सब देखे शुरू कर ली। उनके बाद में हमें ये भी देखे शुरू